पबजी बैन भइला 4-5 महीना भइल, फ्री फायर खेल ले। वाह बेटा, का बात कहले। पबजी बंद हो गइल बा त एकर माने हम फ्री फायर खेले के चालू कर दी। ई फ्री फायर भणुआ गेम ह। गोविंद चला मत ना तो अब ये फ्री फायर के बंद करवा दे। शेयर और कमेंट दिनेश लाल यादव का चैनल है। अबे रे साला हमरा माल के ऊ किंग साला भागा के लेके चलुल खटेरी। को बजे भगला सा मामा बतिया चुप रहो साला केरा। साला पूजवा धोखाबाज निकल रे। ई बताओ ओकरा भगाए मदद कौन कइले बा। ए मामा ई बतिया त हमरा पता नहीं कि। अरे तो ते का करत ले रे। ए तनी शांति बनाओ ना। चुप साला केरा। साला हमर माल भागल बे तोरा नहीं का पता। हे चपालवा देखो तारा का हो। नो हई 80-90 रुपया ना शर्ट 200-400 रुपया 4 देखो 400 में का करता रहो। ई 100-150 पहने वाला आदत नहीं क्या हमरा लगे। पागल हुआ का। ई कौन गरीब साला हमरा बेटी के पटा ले लख रे। हई चेहरा बा इंगा देखे के मत देखियो। जमीन में सब चीज बा, धन उन सब भरल बा। कहबो त आधा काठा नामे को देम तारा। अरे कहता आधा काठा लिख दे हबखे। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। नमस्कार, प्रणाम। हमारा कमेडी अगर अच्छा लगे तो शेयर और कमेंट और लाइक बेल आइकन दबा के चलिए शेयर करी। कमेडी हिंदी कमेडी प्रोग्राम भोजपुरी में लेके आ रही है दिनेश लाल यादव का तरफ से। डेली के सुबह से मेरा लाइक शेयर कमेंट जरूर करें, भूल ना करें। प्रणाम, नमस्कार, शेयर कमेंट लाइक।